देश विदेश के राजा लोग के न्योता दे के बुलावल गई। जाना में रावण भी अले, बाणासुर भी अले और संयोग से राम जी और लक्ष्मण जी विश्वामित्र जी के संगे आयल वाले। पूरा दरबार में भीड़ लागल बा, राजा लोग के जुटान भइल बा और सखी लोग बतियाओ के चलो ये सखी देखल जाओ सीता बबनी के कर्म में का लिखल बा कि तुरंत आ केकरा संग बियाह होता। अरे हला चला भाई रे लबारिया में राजा जाला का जे पीरा तुरी हाना शिवा या धनुहिया हो तो सीता डली है गारावा में सभा में देश विदेश के लोग विराजमान बा। राजा जनक अपना वंश जगले बंदी घोषणा करो, घोषणा करो मेरा जो प्रतिज्ञा है सबसे सुनाओ। अब बंदी खड़ा करके उसके देश विदेश के लोग, देश विदेश के लोग आप लोग जानते हैं राजा जनक की प्रतिज्ञा है जो धनुष को तोड़ेगा उसी के साथ जानकी की शादी कर दिया जाएगा। इतना बात जब रावण सुन लो कस की कहा जलाल तुम्हें पता नहीं है मैं शिव का वो भक्त हूँ, 10 गर्दन काट कर चढ़ा देता हूँ और तुम शिव के धनुष को तोड़ने के लिए राजा लोग को बुलाए हो। कहाँ है सीता, कहाँ है तेरा बेटी सीता? सीता सुकुमारी तुरी के धनुहिया ले जाए अरे लंका वार माझारी तुरी के धनुहिया ले जाए अरे लंका वार माझारी तुरी के धनुहिया ले जाए। रावण जब धनुषा के लेके गए बाबूजी तो कितना राजा लोग के मिजाजे सूखे लगा। राजा लोग बतियाओ लगले भाई चले के घर है का है घरे चल का है हमनी के नंबर आवे दी का भाई बूथवे पर ना जाई दी तो वोट केगा देबो। और रावण के सामने हमनी के नंबर आई। आज जब रावण धनुषा के लेके जाता रावण बाण छुआ नहीं चापा, सोचलस कि धनुषा के अगर तुरंत नहीं तो सीता से शादी करे के पड़ी, हम करब ना काहे कि सीता जगत के माता जगत के जननी है, आद सत्य ये लड़की के वजह से हमार मुक्ति होखे रावण बाण छुआ नहीं चापा। रावण ऐसा प्रतापी, रावण ऐसा बलशाली धनुषा के प्रणाम करके साइड हो गई, बाणासुर प्रणाम करके चल गई। आइने जतना ठीक करा भूरा राजा रोलेसन इखुरी माटी ले बड़सन। मेरा नंबर है, मेरा नंबर है, मेरा नंबर है, मेरा नंबर है। चुप तुरकुट पहले मेरा नंबर है। सब चुप रहा, सब पहले हमार नंबर बा। अपना हु रजे बनी का राजा नहीं रह जाओ, ये कुल राजा लोग के दादा लगी ले हम। मोटू इकर फोटो ले लो, इकर मेहरारू अंग्रेज के लौड़ी है। फट रहुआ कैसे जाना तनी जी? गूगल पर सर्च करके देखनी जे औरंगजेब लेके जा रहा था। ओ जी परोरा ढोत रहनी का। चुप ना रहो, होटल के मैनेजर रहने परोरा ढोत कि धनुषा उठावे खातिर चलले दौरा रे सहुर नहीं है तो जो लगल भरपुर रे सहुर नहीं है।
10,000 राजा लो जाके अजमा के हार गई। 10,000 राजा लो अजमा के हार गई। लेकिन तिल भर एने ओने ना भइल। अब राजावा सोचतर से काम करे के का कुल्ही जना मिल के चल के तूरे के हाँ नहीं ई बताई नहीं चोटन के बतिया कुल्ही तुरिये सो कहतर से कुल्ही जना मिल के तूरे के हाँ आज ये बरियार रोई से सीता के लेके चल जाए ई बताई त भुजिया बनल बड़ 10,000 राजा जब हार गइले 10,000 राजा जब हार जाता रे हाँ तब विश्वामित्र बाबा राम के तरफ इशारा करने के हे राम हे राघवेंद्र हे अयोध्यापति नरेश के सुपुत्र हे मर्यादा पुरुषोत्तम शिव के धनुष के तुर के राजा के प्रण के पूरा कर भगवान करके युवक या गुरुदेव जा राम जा हो विश्वामित्र समय शुभ जानी समय शुभ जानी आदमी बलवान ना होला समय बलवान होला और समय ईश्वर के कहल जाला ऐसे लिखा जाला टाइम इज मनी समय ही धन है समय से कबो मजाक मत करें आज जाना टाइम में रुआ सब बैठल बानी ये हमने के जीवन में आज के दिनवा ना मिली ब्यास हजारों मिल जाइए कौन ही हजारों सुन ले लेकिन आज वाला दिन हमने कब जीवन में आई ना आज का दिनवा ना आया फिर हमारा मुकेश बाबू बहुत बहुत पुरस्कार बबुआ के शुभकामना बा हो विश्वामित्र समय शुभ जानी अबोले अति स्नेह में बानी यारा उठा रामे भंजहु भव चापा मिटहु पाप जन के परिताप राम जी गनी धनुष के लगे धनुषा के लगे जाके धरती माता के प्रणाम करनी धनुषा के प्रणाम करनी अपना गुरु जी के मन ही मन प्रणाम करनी अपना माई बाप के प्रणाम करनी अब देखी जेकरा मर्जी से एगो पत्ता डोलता आ ऊ राम जी जाके पैर भी करता रे पैर भी आ हमनी के साधारण आदमी होके आ मंदिर में से घंटे खोल लेता राम जी निवेदन करता रहे हमने के आदमी होके अब मंदिर में से घंटे लोग खोल लेता खराब काम करे तो कहियो रउआ आगे बढ़े नीमन करे तो रउआ गजन होई नीमन करे तो गजन होई आ खराब करे तो गजन ना होई आई मंदिर बनू एमे दिनों रात जाके धोई एमे झाड़ू लगाई पोछा लगाई जंघ में बल तोड़ हो जाए अरे वह कहे जे माई घाव बड़ा दर्द करता तो माई कहे जे हेनियो ले लो बैलेंस बन रही आ उहे रउआ कह दे जे माई भर दे घाव देबू भागे वाला बानी ना तब माईयो कहे जे आज के बाद घाव दे बहु वाला नहीं नीमन करे त रउआ दिक्कत बात रउआ देखले ओके लोग कह देला जे हो हम इतना नीमन करतनी तबो गजन बा ऐसे कि नीमने के गजन होला बाउर के गजन ना होला ना होला बाउर के गजन ना होला हरि बाबू रे आवाज लिखे आओ अब राम जी धनुषा ले खड़ा बानी तब तक ले माता जानकी के नजर पड़ल व माता सूर्य भगवान के ध्यान देली काहे कि हमनी पर कोनो संकट पड़ेला त संकट मोचन हनुमान जी से दुख कहिले अब जान जाइए सीता देखल बानी राम जी के त सूर्य भगवान से रो रो के कहतारी बहुत ऊपर जाता अरे उगाले सूरज बाबा हो कही कारवाजो अरबूरी उगल कहे बाबा
हो खेलाया जो बाबा जनम के दुखिया बाबा हो माई बाबा नामो अरे धरती से जनमी बाबा हारावा के तो लाटा बीखा अरे बाबा नैना गिरे लो अरे शिवा के धनुहिया बाबा कितना बाबे कठोर ऐसन बलरा अरे जीते बाबा हो धनुहिया जीते तो राम जी के संगवाए बाबा नाता प्रमादनीय श्री ब्रिजानंद पाठक बाबा सरपंच साहब के तरफ से आशीर्वाद नील बाबा के हम गोड़ लागत आशीर्वाद के कामना बा हमारा मुकेश बाबू के तरफ से हजारों हजार के स्नेह हार्दिक शुभकामना बा। अब जान जाए कि राम जी के ना के धनुषा छुअल देखता आ ना के उठावल देखता एगो सखी दौड़ के सीता के लगे पहुंचल बाड़ी सीता अरे बोला सखी का देखले बाड़ू सीता अरे बोला सखी का देखलू हो अरे बोला सखी का देखलू हो अरे बोल सीता हो जौन साधु बाबा के संगे दुगो लड़का आइल बाड़ी न वही में के संवार का बेटुआ तू सीता कली की साथ हां 10,000 राजा के देखनी है सीता लेकिन तहार पति सांवरे पड़े लेकिन अब सीता जी के पैर धरती पर नहीं खे इहे होला ये बाबूजी ए जी जतना लोग बैठल बा पाठक बाबा सब करा के भगवान बेटी बहन दिले बानी अपना बेटी बहन के शादी समय के अनुसार कहीं गरीब भाई किया कह दी चाहे किसान होखे चाहे मजदूरा होखे